देखो संगवारी, कितना ज्यादा भीड़ हवे तेला आप मन देखो यार, पूरा मुंबई दिल्ली के ना ट्रैफिक फेल जैसे लागत हे आज। और शायद तक ये ना धनतेरस के दिन अतना भीड़ होथे तो होथे, नहीं तो वो दिन भी अतना नहीं होय। लेकिन आज देखो, कल होने को रक्षाबंधन हवे और आज देख सकत हो कि यहाँ कितना ज्यादा भीड़ हवे तेला। कहाँ जात हो आप मन? ये तो मैं जा रहा हूँ सर, मेरे को जाना है बस स्टैंड। देखो तो बस स्टैंड जाने में 1 घंटा लग जा रहा है मेरे को। वही तो बोल रहा हूँ, कल रक्षाबंधन के त्योहार होकर वो में देख सकत हो आप मन, पूरा धनतेरस दीपावली में अतना तार के भीड़ नहीं होय जितना तार के यहाँ ट्रैफिक जाम हो चुके है। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज सरायपाली में पूरा फुल भीड़ लगे हवे, देख सकत हो इतना ज्यादा ट्रैफिक, आज पूरा मुंबई के ट्रैफिक जैसे यहाँ लगे हवे और यार पूरा खतरनाक सीन लगे। तो संगवारी हो, आप मन देख सकत हो सरायपाली के नजारा हरे, सरायपाली में आज कितना तार के भीड़ जमे हवे। और आगे में हवे अग्रसेन चौक और ये हरे संगवारी हो, ये बगल में आप मन जो देखत हो ना, ये हरे स्कूल जो कि अभी अभी बने हे ना नया वाला स्कूल और का बोलते हैं फुटबॉल मैदान। और यहाँ देखो आप मन कितना ज्यादा भीड़ हवे पेट्रोल पंप के जस्ट सामने मा। और एती सामने मा हवे ये मीरा बाजार कॉम्प्लेक्स। और यहाँ आप मन देख सकत हो कितना ज्यादा भीड़ हवे। तो देखो आज इतना ज्यादा ट्रैफिक में फंसे हुए हैं। तो भैया सरायपाली में कभू इतना ट्रैफिक लगे रहिस गा? नहीं लगे रहिस गा भैया, अरे पहली आज पहली बार है ना, कल रक्षाबंधन है तेकर वजह से। तो भैया इतना ट्रैफिक पहली देखे रहे हैं सरायपाली में नॉर्मल दिन में। अरे। कैसे भैया, कहाँ जात हो आप मन? हमन जात हन बाजार पारा। बाजार पारा। और इतना ज्यादा ट्रैफिक, तो देख सकत हो संगवारी कितना ज्यादा ट्रैफिक है। कहाँ जावे गा बाबा? तो आप मन देखो, एती अभी लइका मन के छुट्टी भी होवत हवे और यहाँ देख सकत हो कितना ज्यादा भीड़ है तेला। और संगवारी अभी आप मन पूरा देखत हवे यहाँ ना, अभी लाइव तस्वीर चलत हवे। और देखो यहाँ लइका मन के अभी स्टूडेंट मन के छुट्टी होवत है और एती देखो पूरा ट्रैफिक। तो भैया सरायपाली में ट्रैफिक इतना पहली बार कैसे लागत हे? और का? कितना परेशानी होत हे आज? बहुत परेशानी है सर, बहुत परेशानी है। ऐसा है क्या? हाँ, पहली बार हो रहा है। कहाँ जात हो आप मन? ये तो मैं जा रहा हूँ सर, मेरे को जाना है बस स्टैंड। देखो तो बस स्टैंड जाने में 1 घंटा लग जा रहा है मेरे को। वही तो बोल रहा हूँ। हाँ। ऐसे अचानक से ट्रैफिक बढ़ गया है ना। हाँ। और सर, ट्रैफिक में कितनी समस्या हो रही है? कहाँ जा रहे हो आप? तो आप मन देख सकत हो संगवारी, बहुत ज्यादा ट्रैफिक, बहुत ज्यादा, बहुत ही ज्यादा। सरायपाली में पहली बार ऐसे होय कि नॉर्मल डे में अतना तार के भीड़, अतना ट्रैफिक। भैया ट्रैफिक है, कहाँ से आत हो आप मन? यही है सर। कितना दूरिया लगिस वहाँ यार, कितना मिनट लग गिस हे? वहाँ नहीं हो गया। ऐसा है क्या? तो देख सकते हो संगवारी, बहुत ज्यादा भीड़ होती है यार। और भैया कहाँ से आ रहे हो आप? यहीं से हो। कहाँ जा रहे हो अभी? ऐसा है क्या? बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। कहाँ जा रहे हो आप लोग, कहाँ जा रहे हो? मुंबई, कोलकाता, मद्रास। और यहाँ देखो भैया, पहली बार। हाँ, यहाँ पूछो ना, यहाँ पूछो। यहाँ। और हेलो, कहाँ? अच्छा, कौन से क्लास से हो आप लोग? अच्छा, सरायपाली में पहले ऐसे ट्रैफिक देखे थे आप लोग? क्या कहना चाहोगे आप आज ट्रैफिक देख के? हाँ, हाँ। चलो ठीक है। और भैया ट्रैफिक बहुत दिक्कत कर रहा है आज। तो देख सकत हो ना, पूरा एकदम ट्रैफिक पूरा फुल भरे हवे और एकदम पूरा खतरनाक तरीके से संगवारी हो। तो संगवारी हो, सरायपाली में पहली बार ऐसा ट्रैफिक आया हवे, तो आप मन ला कैसे लागत हे ये देख के? एकदम आश्चर्य की बात हरे। तो आप मन हमन ला कमेंट करके जरूर बताओ यार, कैसे ट्रैफिक में अगर आप मन फंस जाते हो तो कैसे लगथे तेला? आज के भीड़ के देख के जिला मांग करना चाहिए। जिला मांग करना चाहिए। का चीज वो है, कुछ पता है का? है। का चीज बर अतना भीड़ होय, कुछ पता है का? रक्षाबंधन बर। ऐसे रे, ओकरे बर का? ऐसे है का? रास्ता में राखी मिलत है। ऐसे है का? हाँ। चला, चला, ठीक है, अच्छा बात है रे। तो संगवारी हो, देखो यार, एक बार और मिलते हैं संगवारी अगले वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।